अउ सब घर मछरी खावत हे, हमन मछरी जाली खेले में, वो मछरी अन्याय मेचकड़ू बिंगाथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज हरे 5 सितंबर अउ 5 सितंबर के हमन शिक्षक दिवस मनाथन। त आप सब झन ला शिक्षक दिवस के हार्दिक शुभकामनाएं हे। त संगवारी हो, मैं आ रहे हूँ खेत तरफ बोर चालू करे ला। उतना पानी गिरिस हे, लेकिन खेत मन में पानीच नहीं है, पूरा सुखा गए है। पता नहीं पानी कहाँ चल दिस। त संगवारी हो, बोर चालू करे ला आ रहे हूँ, लेकिन लाइट गोल है, त चालू नहीं कर पाए हैं। अब देखो आप मन, अरे पूरा सुखा गए है। इतना पानी गिरिस, लेकिन पानीच नहीं माड़ पाइस। तो संगवारी हो, ये तो देखो हमर बोर लाड़ी कैसे नानचुन हे। तेला देख सकत हो, अलवा जलवा बना हन, उतना सारा है। ये तो ईंटा भी है, बहुत ज़्यादा खराब हो गए है। त ईंटा ला अभी गर्मी में बनाना है, एकरा लाड़ी बनाना है एक दो खोली के। अब देखो हमर लाड़ी के ऊपर में दे लौकी, मतलब तुमा, तुमा हा नार है अउ फूल वूल भी लगत हे यहाँ दे, कब ले फरे के चालू होही ते। अउ ऐसे कुछ है। अउ एकरा कुंदरू नार घला रहिस हे, लेकिन वो तो फरेच ला भुला गे, तैसे लागथे। यहाँ तो सब मर गए हे, त काला फरही। ए संगवारी हो, ये हरे, एला कुंदरू नार कथे, ये कुंदरू हरे है। अब पूरा मस्त हरा भरा रहिस हे, अभी पूरा कीरा खा दिन ओकर पान ला, तैसे लागत हे ये दे। ये हरे कुंदरू, कुंदरू के पेड़। अउ ये दे एक ठन रमकलिया रहिन हे, मतलब भिंडी, इमन रमकलिया हरे। अउ ये दे अलवा जलवा बने हे लाड़ी हा, पानी बरसात के दिन 5-10 मिनट रुक के रेंग देव, ऐसे टाइप के वाला। वैसे भी ये डहा ज़्यादा रुके के वो नहीं रहा, ज़्यादा पानी बरसात गिरे में अपन घर चल दे सीधा, रुके के कोई ये नहीं बने। त ये हरे तुमा। अउ संगवारी, ये देख सकत हो, ये हमर घर के बोर हरे। अउ ये सामने में नीलगिरी प्लाट, नीलगिरी, का बोलथे ओला? नीलगिरी प्लाट, हाँ, नीलगिरी प्लाट। जीभ नहीं लौटे। अब कैसे करबे? कभी कभी तोतराए ला घला लागथे। त संगवारी हो, ये पीछे देखत हा ना, ते हरे हमर घर के सोर्रा। अउ सोर्रा में पूरा चलत हे, आप मन ला चलो दिखात हूँ। ये रे, एला बांधलो रहिस हे पूरा ले, ज़्यादा पानी आगे ते बोहा गे हे। अउ सब घर मछरी खावत हे, हमन मछरी जाली खेले में, वो मछरी अन्याय मेचकड़ू बिंगाथे। मतलब वो मेचका, मेढक मन आथे। मछरी, अउ सब झन मछरी चढ़े हे बोलथे, लेकिन कभी हमन इहाँ जाली खेले में कभी मछरीच नहीं आवे। ये नाली हरे संगवारी हो, ये खेत ले पहले ये एक खेत से एक खेत जात रहिस हे, लेकिन ये घर, एक खेत वाला मन ये नाली खन दिन, त अभी एकर बले से जात हे। अउ ऐसे पानी आथे, तेला सोर्रा नार, सोर्रा नार कथे हमर साइड। अउ जो बड़े, एकर से बड़े बड़े खेत मतलब बहरा नार कथे। संगवारी हो, आज शिक्षक दिवस के साथ साथ हमर छत्तीसगढ़ में बासी नवा घला रहिस हे, तेला हमन गांव देहात में ठाकुर जोहरनी, गाता जोहरनी करके नाम से जानथन। त संगवारी हो, हमर गांव कुछ कुछ नियम करे हें, जेमे रेला नाचे हें, हुलकी पाटा नाचे हें, अउ बहुत से का का तो कार्यक्रम करे हें। तेकर छोटे छोटे क्लिप हे मोर करा, तेला आप मन के बीच रखत हों। वीडियो ला आप मन एंजॉय करहो अउ कमेंट करके बताहो कि आप मन के तरफ आज के दिन, मतलब बासी नवा के दिन का का कार्यक्रम रखे रथव, तेला आप मन कमेंट करके बताहो। त संगवारी हो, वीडियो ला एंजॉय करो पूरा। मिलता हूँ मैं वीडियो के लास्ट में। नहीं, मोर कर भेज देबे ना। त संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये हमर गोंड़ जनजाति मन के पारंपरिक हुलकी पाटा नृत्य हरे, तेला आप मन अभी देखत हव। त ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहो, आप मन ला हमर पारंपरिक नृत्य देखे ला मिलही, त आप मन कंटिन्यू बने रहो। ये मोर कर भेजबे ना जी, ये ला, फोटो ला, हम डाल देंगे। ये मोर कर, मैं नंबर बता सकता हूँ, भेज दे। ये मोर कर भेज देबे कथन। मोर घर भाई भेज ना। गुजरे मोर पान आनंदी। दे, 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 दे। 10 सेकंड हो। बने खींचत। नहीं आए, मोर रिकॉर्ड नहीं होय, कैसे, कैसे? ओके, कर। संगवारी हो, मिलथन नवा वीडियो मा, नवा ब्लॉग मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।